मैं लगन चेक एका। आज के टॉपिक बहुत ही सिंपल आहे लेकिन बहुत इम्पोर्टेंट लगे, कारण एखान सब वस्तु ऑनलाइन चाहे लाहे। जिकुनु तो जॉब कोनो भी अप्लाई करे करबे, जॉब तो जिकुनु ऑर्डर करबे, जिकुनु वस्तु তোকে ऑफलाइन नहीं ऑनलाइन ऑर्डर বা अप्लाई करले डॉक्यूमेंट्स कर जरूरत पड़े, যেরকম কি photo, signature, Aadhaar card, PAN card. Aadhaar card तो एखान बहुत माने पूरा इम्पोर्टेंट वस्तु हो जाए लागिए, माने जिकुनु काम तो ओगला अप्लाई करे में लागे। लेकिन तो যেখান ওটাকে अप्लाई अपलोड करे যাবে फोटो में, तो সেখান বলবেন তোর इतना केबी के ভিতরে তোকে अपलोड करे লাগে। সেখান हमनी के माथा घामाই যায় কিরকম ওকার फोटो के साइजটা কমাবে। तो মই भी आगे এরকমে सोचत रहूँ, लेकिन মই এখানে একটা সলিউশন लेके आऊँ। সলিউশনটা ভাল লাগি হলে মোর चैनल के सब्सक्राइब करबा, वीडियो लाइक करबा, कमेंट करबा और शेयर करबा। मोर चैनल सब्सक्राइब नहीं कर रहा सब्सक्राइब कर देबा और बेलटाके दबाई देबा और ऑल में कर देबा, ताकि मैं जखन भी नতুन वीडियो अपलोड करबो सबसे फास्टे तहनी ठिन नोटिफिकेशन दे। तो आवा एखान मोर फोन स्क्रीन में सबसे फास्टे मैं स्क्रीन रिकॉर्डरटा ऑन कर लेबो। ऑन करे के पीछे जिकुनु ब्राउजर में जाबो और तहनी जिकुनु ब्राउजर आहे मोबाइल फोन में वहाँ जाबा। वहाँ जाए के photo converter into 10 KB में सर्च करबा। जदि तोहनी के 10 KB से बेसी फोटो के साइज क्वालिटी लागी होले तोहनी बेसी जिकुनु लिखे पारन। मोके 10 KB में लागी फोटो तो मैं 10 KB में सर्च करबो। सर्च करे के पीछे बहुत सारा वेबसाइट खुल खाए, लेकिन हमने के मोर फेवरेट जोनटा all time favourite है www.freeimageconverter.com में क्लिक करबा। क्लिक करे के पीछे यहाँ অলপ जूम करके दिखाई देती photo to convert, माने कौन फोटोटाके कन्वर्ट करे खोजो था ओटाके चूज फाइल में क्लिक करबा। क्लिक करे के पीछे एक फोटो मैं अपलोड करे थी 133 KB के, ताके अपलोड कर दूँ। चूज कर ले पीछे साइज फोटो के साइज कितना साइज में लगी फोटोटा कितना साइज में लगी। तो हमनी के फोटो के केबी कमाई के आहे बढ़ाई तो नहीं के, तो हमनी के साइज कमाई के लगी। तो यहाँ क्लिक करबे, यहाँ 6टा ऑप्शन है। तो हमनी के केबी कमाई के लगी बढ़ाई तो नहीं हो जने हमनी सबसे कम केबीटा में लगबे 400 × 300 में लगबे। पीछे क्वालिटी कितना क्वालिटी में, तो वह तो सेम थिंग हमनी के केबी कमाई का है बढ़ाई के नहीं के, तो हमनी कमाई के रखो 60 में लगबे। 60 में लेके कन्वर्ट इमेज में क्लिक कर देबे। যেরকম कन्वर्ट इमेज में क्लिक करते अपलोड हो जाए, शुरू हो जाए और जल्दी अपलोड हो जाए। अपलोड हो गए एखान फोटोटाके एखान डाउनलोड करे के लगे। तो यहाँ এটা একে দিয়ে দেন অপশন আগে image size before conversion, माने आगे फोटोटा अपलोड करे के आगे ई वेबसाइट में आगे 130 KB के रहे फोटोटा, आरो अपलोड करे के पीछे 115 KB के हो गए। तो देखला ना इतना जल्दी MB की कम कमालाई केबीटा कमाई गए। तो এটা बहुत हेल्प करे ऑनलाइन जिकुनु अप्लाई करे गेले। तो फोटोटा डाउनलोड करे के लगिन होले click here to download में क्लिक कर देबो। फोटोटा डाउनलोड हो चुके। এই देखा फोटोटा डाउनलोड हो गेले। एखान तक मोर चैनल सब्सक्राइब नहीं करे सब्सक्राइब कर देबा, साथे बेल के दबाई देबा और ऑल में कर देबा। ताकि मैं जखनो वीडियो अपलोड करबो तबने दिन सबसे फास्टे नोटिफिकेशन जाए। तो आशा करो तुम वीडियो ভাল লাগলে। তোর भाई इतना कष्ट से वीडियो बनाते वेस्ट होइक नहीं देबा, सपोर्ट करा मुखे। हमनी के आदिवासी आदिवासी के सपोर्ट नहीं करी तो केखे करी। धन्यवाद।